कि नैशनल मीडिया अग्गें मेरी हत्थ जोड़ियै विनती ऐ, टीआरपी छुड़ियै तुस खाल्ली टीआरपी नेईं दिक्खो। इक सीमा दा मुद्दा चुक्के दा तुसें, पूरी दुनिया, वर्ल्ड गी दस्सी ओड़ेआ कि भाई पाकिस्तान दी कुड़ी कोई गैर कानूनी तरीके नै। अज्ज ओह् टाइम I चुके दा कि लोक अपनी रसोई ऐ जेह्की, त्रै टाइम रुट्टी खंदे, दो टाइम रुट्टी खाने पर मजबूर होई दे। भाई साहब, 40 रपेऽ किलो आटा, अज्ज लोकें दी रसोई दा बजट गै बिगड़ी दा। लेकिन एह् जेह्ड़े बरसाती डड्डू जित्तियै जंदे जां इलैक्शनां लड़दे, इं'दे चा कोई बी तुसेंगी तुप्पे दा निं लभदा ऐ। एह् प्रैस कांफ्रेंस साढ़ी जेह्ड़ी एह्दे रिलेटेड ऐ कि मैंह्गाई दे रिलेटेड ऐ। तुस अज्ज दिक्खा करदे ओ कि जिन्ना दौर अज्ज इक जेह्ड़ी पाकिस्तान दी लेडीज जेह्ड़ी साढ़े हिंदुस्तान च आई दी, सीमा शायद केह् नांऽ ऐ नुहाड़ा, तिन्न बच्चे दी मां जेह्ड़ी तिन्न बच्चे समेत गै साढ़े हिंदुस्तान च एंट्री कीती दी इ'न्नै। अज्ज तुस जेह्ड़ा मर्जी चैनल दिक्खो, जेह्ड़ा मर्जी नैशनल चैनल दिक्खो, हर चैनल उप्पर उस्सै पाकिस्तानी लेडीज दी जेह्की खबर चला करदी ऐ। ते लगभग मेरे स्हाबै न्हाड़े कोला पैह्लें जेह्की आईपीएस अफसर ही, जेह्दे पर आरोप लग्गे कि जेह्दे मर्हाजै ने उसी पढ़ाया, लास्ट ओह् मर्हाजै गी छड्डी ते कुसै होर कन्नै अफेयर हा, ते किश टाइम इ'नें मीडिया आह्लें ओह्दे पर गै बिताई ओड़ेआ कि भाई ओह्दी गै हर नैशनल चैनल उप्पर ओह्दी खबर चला दी। में आखना कि एह् लोकतंत्र गै ऐ जेह्दी बजह कन्नै कि बेतुकियें खबरें गी जेह्की हवा दित्ती जंदी ऐ। अगर एह् हवा जेह्ड़ी मंग्हाई पर दित्ती जंदी ही, एह् जिन्ने नैशनल मीडिया ने जिन्ना हाईलाइट इ'नें मुद्दें गी कीता, एह् अपना जेह्ड़े पाकिस्तान दा आई दी सीमा, जिन्ना इसी मुद्दे गी हाईलाइट कीता, जेह्दे कोला पैह्लें आईपीएस अफसर ही जेह्ड़ी, जिन्ना उसी मुद्दे गी हाईलाइट कीता, इन्ना हाईलाइट अगर इ'नें काश कदें साढ़े जम्मू कश्मीर दी बेरोजगारी गी हाईलाइट कीते दा होंदा, इन्ना कदें इ'नें टमाटर गी, शिमला मर्च गी, अदरक गी हाईलाइट कीते दा होंदा, देसी तेल गी हाईलाइट कीते दा होंदा, जेह्का अपने, केह् आखदे इसी, अपने आटे गी हाईलाइट कीते दा होंदा, तां अज्ज लोकें रसोई चलाना आसान होई जाना। लेकिन अज्ज लोकें दी रसोई दा बजट गै बिगड़ी दा, लोकें दी रसोई दा बजट गै बिगड़ी दा। बेरोजगारी दा चारै पासै आलम ऐ, लेकिन जेह्ड़े हैन 2-2, 4-4 ज्हार रपेऽ पर लोकें घरै भांडे मांजा दे जां कुतै कुसै हट्टियै कम्म करा दे, बेचारे नौकरी करा दे कुसै हट्टियै। लेकिन तुस अज्ज दस्सो, क्या उं'दी रसोई दा रुट्टी गायब निं होई जानी? जेह्ड़े हालात दिन ब दिन होआ दे, बत्तर कोला बत्तर कोला बत्तर कोला बत्तर होई गे हालात। ते कोई बी लीडर, कोई बी सरकारां, कोई बी जिसी आखदे कि जम्मू दा साढ़ा प्रशासन, कोई बी एह्दे पर एक्शन निं लै करदा कि मंग्हाई आसमान छूहा दी। लेकिन मीडिया, जेह्का नैशनल मीडिया, इ'नेंगी केह् चाहिदा? मसालेदार खबर, पाकिस्तान से आई लेडीज, तीन बच्चों की माँ, देखिए हिंदुस्तान के व्यक्ति को हुआ पाकिस्तानी महिला से प्यार। ओ मूर्ख आदमियो, उसी प्यार गी छुड़ो। एह् नेह् केई केस होआ दे, ठीक ऐ, आईपीएस अफसर ते नुहाड़े मर्हाजै दी लड़ाई ही, इक बारी उस्सै खबर कारी चलाई ओड़ी, कोई गल्ल निं, इक लोकें गी मैसेज गेआ उठी। नुहाड़े बाद च 24 आवर्स उ'ऐ खबर, दिक्खो जी, लाड़ी मर्हाजै गी छुड़ी, मर्हाजै पढ़ाया, इ'यां कीता, लाड़ी छड्डी। लेकिन मन्नना गल्ल कि ओह् गलत होआ, ऐसा नेईं होना चाहिदा कुसै कन्नै कि इक बेचारे गरीब व्यक्ति ने झाड़ू मारियै जेह्का अपनी पत्नी गी पढ़ाया, एड्डे दूर पजाया, नुहाड़े बाद च उसी उ'न्नै केह् कीता, ते उसी छड्डी ओड़ेआ। एह् जेह्का सरासर गलत हा, उसी दंड ओह्दा थ्होना चाहिदा, ताकि आने आह्ला टैम कोई पत्नी अपने ध्याड़ी लाइयै कोई अपने पति दा इलाज करांदी ऐ, ओह्दा कोई, ठीक ऐ, अगर जाब बगैरा नेईं ऐ नुहाड़ी, नुहाड़े माता पिता दा, नुहाड़ा अपने पति दा कोई पालन पोशन करदी ऐ, तां इ'नें लोकें दी सराहना होना चाहिदी। लेकिन जो उस लेडीज ने कीता, ओह्दा उसी दंड थ्होना चाहिदा। कि इक इंसान ने, इक चीज तुसें में सनाई ना, इक मल मूत्र सिर्फ माता पिता सोचदे अपने बच्चे दा, जेह्का साफ करदे, माता पिता दे बगैर कोई निं करदा। अगर दूए नंबर मल मूत्र अगर कोई कुसै दा कोई सोचदा, तां स्वीपर सोचदे निं। इसी गल्लै चेता रक्खेओ। उस बेचारै जेह्का उसी आखदी सफाई कर्मचारी, अगर ओह् सफाई कर्मचारी नेईं होंदे, तां थुआढ़े इत्थै शैह्रै च सफाइयां निं होंदियां निं। अपना बब्ब बी परहेज करदा ही, बच्चा जेल्लै कुतै बाथरूम करी ओड़दा ना, अपने पैंटै च किसै च, छोटा बच्चा जेल्लै साल दा, म्हीने 2 म्हीने दा बच्चा होंदा, तां प्यो बी घट्ट हत्थ लांदा, उत्थै मां गै हत्थ लांदी। लेकिन अगर थुआढ़ा मल मूत्र साढ़े इस जेह्का गलियें च साफ करदा कोई, तां सफाई कर्मचारी गै करदे। में सलूट करना ऐसे कर्मचारियें गी, जि'नेंगी उ'न्नै बदनाम कीता गेआ, बेचारा इन्नी मेह्नत करियै, इन्ना किश करियै, मतलब कि ध्याड़ियां लाइयै उसी पढ़ाया, उ'न्नै छड्डने दे बजाए अगर एप्रीशिएट कीते दा होंदा अपने मर्हाजै गी, तां ओह्दे नै केह् होना कि पूरे देश ने ओह्दी सराहना करनी कि दिक्खो, किन्नी छोटी जेही नौकरी करियै इक अपनी पत्नी गी पढ़ाया ते एड्डे बड्डे पद उप्पर पजाया, ते उ'न्नै केह् कीता, छोटी जेही नुहाड़ी गलती दी बजह कन्नै ओह् सारे जेह्का पूरे समाज उप्पर इक ठप्पा लोआई ओड़ेआ। अज्ज हर कोई अपनी पत्नी गी पढ़ाने कोला डरा करदा, लेकिन इसी मुद्दे गी ठीक ऐ, थोह्ड़ी तुल देना चाहिदी, लेकिन इन्नी नहीं देना चाहिदी। सर, जैसे कि आपने कहा कि क्या कहते हैं, ये लेडी जो है, इसका मामला जो है वो टीवी में जो है उठाया जा रहा है, तो आपको नहीं लगता कि ये जो, जैसे आपने कहा, आपने खुद कहा कि क्या कहते हैं, उसका मामला जो है हाईलाइट किया जा रहा है, उसकी जगह जो है ये जो महंगाई का मामला है वो उठाना चाहिए था? कि जैसे आपने बताया कि गरीब लोग जो हैं वो बेचारे, कोई काम करता है, कोई दिहाड़ी लगाता है, कोई किसी के घर काम करता है, उसको जो है वो इतनी तनख्वाह नहीं मिलती है कि वो जो है अपना रोजी रोटी जो है वो गुजारा कर सके, जिस तरीके से महंगाई बढ़ रही है। आपको नहीं लगता कि जैसे आपने आवाज़ उठाई है तो ऐसे किसी लीडर को आवाज़ उठानी चाहिए थी? और जैसे कि ये नेशनल चैनलों में हाईलाइट हो रहा है, वैसे ही कोई लीडर जो है, लोकली लीडर यहाँ से आवाज़ उठाता और आवाज़ जो है वो आवाम तक पहुँचती। बड्डा चक्कर एह् ऐ जनाब, में तुसें इक चीज सनाई ओड़ां कि अज्ज दी डेट च कोई बी ऐसा लीडर निं रेह्दा ऐ जेह्ड़ा ग्राउंड रियलिटी गी प्रशासन दे सामने लेआए, सरकार दे सामने लेआए। एह् ते सब चापलूस, मैक्सिमम अज्ज तुस डाटा कड्ढो, 80% लीडर जेह्ड़े चापलूसी कन्नै बनदे। कोई कुसै दी चापलूसी करा दा, कोई कुसै दी चाकरी करा दा। जनता दी नुमाइंदगी कोई बी लीडर निं करदा, उ'ऐ जनता दी सेवा कोई लीडर करने निं आंदा ऐ। अज्ज जेह्ड़ा बी लीडर बनने दी कोशिश करदा जां बनदा, तुस अज्ज दिक्खी लैओ जिन्नियां बी पॉलिटिकल पार्टियां न, चाहे ओह् गुलाम नबी आज़ाद दी पार्टी होऐ, चाहे ओह् बुखारी साहब दी पार्टी होऐ, चाहे ओह् अन्य अदर्स पार्टियां होन, सारे एह् दिखदे मलाई खाने कुत्थां थ्होई सकदी। इं'दी बैकग्राउंड चैक करो, इक बी लीडर ऐसा निं ऐ जिस कदें कुसै दा नलका लोआए दा होऐ। इक बी लीडर इ'नें पार्टियें च ऐसा निं जंदा जिन्नै कुसै बिजली दा कनैक्शन कटोए दा ते इ'नें दोबारा लोआया होऐ। कोई लीडर निं लब्भना। क्यों निं लब्भना? एह् सब पैसे आह्ले लोक न। एह् सिर्फ दो दूने चार, दो दूने चार करने जंदे। एह् जिसलै दिखदे जिस पार्टियै च र'वा ना, इस पार्टियै च मलाई मुक्की, हून जेह्का कि घरेड़ बी मुक्कने आह्ली ऐ, तां पटक कीते दूए पासै, जेह्का दूए पासै टपाका मारी ना, हून मलाई इत्थै खाने दी बारी आई दी। हून थोह्ड़ी थोह्ड़ी ब्हा लगी दी चलना कि भाई जम्मू कश्मीर च जेह्की कोलिशन च सरकार बनी सकदी, तां हून लीडरें केह् करी ओड़ेआ? हून तोई दा टपाका कोई एनसीए च मारा दा, कोई फलानियां पार्टियें च मारा दा। एह् सिर्फ मलाई खाने आस्तै आंदे लीडर 5 सालें बाद। अज्ज नेटै तुस सर्च करो, डिस्ट्रिक्ट उधमपुर दे किन्ने लीडर 5 सालें च जेह्के, जां 9 साल दा जेह्का डाटा 2014 कोला लेइयै अज्ज दी डेट दा 16 तरीक धोड़ी डाटा कड्ढो, किन्ने लीडरें जनता आस्तै लड़ाई कीती, किन्ने लीडर जेह्के बेरोजगारी पर सामनै आए, किन्ने लीडर जेल्लै साढ़े बच्चें दे जेल्लै पेपर बाह्र लगे होना, किन्ने लीडर बाह्र आए। बिजली तुस दिक्खो, बिजली दे कट्ट उप्पर, बिजली गी लेइयै किन्ने लीडर बाह्र आए, पानी गी लेइयै किन्ने लीडर बाह्र आए, जेह्का मैंह्गाई आसमान छूहा दी उसी लेइयै किन्ने लीडर बाह्र आए। तुसें अगर कोई 9 साल दा, 2014 दे बाद अज्ज तोड़ी कोई लब्भेआ होग, तां पैंथर्स पार्टी गै सड़कें पर बी लब्भी होनी, चाहे धरने प्रदर्शन कीते होङन, चाहे प्रैस कांफ्रेंस कीती होग, चाहे रैलियां कड्ढियां होङन असें एह्दे अपने मैंह्गाई दे विरोध च, चाहे बाकी बिजली पानी दे विरोध च। लेकिन इस पैंथर पार्टी दे बगैर जिन्ने बी लीडर न, सब मलाई खाने औंदे। मलाई खाने दे बगैर इक बी लीडर ऐसा निं ऐ जेह्का साढ़ी गरीब जनता दी अवाज चुक्कै, गरीब जनता दी अवाज गी उजागर करै। अज्ज तुस कुसै अवाज गी उजागर करदे ओ तां डिप्टी कमिशनर बी ओह्दा केह् करदे, संज्ञान लैंदे, ओह्दे पर कार्रवाई होंदी। अगर अस लोक बी अपने मूंह घुंगनियां पाई ओड़गे तां डीसी साहब कार्रवाई कुत्थां करङन? कार्रवाई बी प्रशासन उसलै करदा जेल्लै प्रशासन दे कन्नै धोड़ी गल्ल पुज्जै। इत्थै लीडरें केह् रक्खे दा? अद्धे मेरी चापलूसी करा दे होंदे, फलाना कम्म करदा, ढिमका कम्म करदा। अद्धे लीडरें दा कम्म गै इ'यै, लीडरी किश मेरे बड्डे सीनियर लीडरें कोल चुगलियां ला दे होंदे, कोई अफसर, कोई प्रशासन गी गुमराह करा दा होंदा, एह् फलाना कम्म करदे, फलाना कम्म करदे। अबे जिन्नियां मेरियां चुगलियां लांदे तुस पुट्ठियां सिद्धियां, अगर इन्ना तुस लोकां कम्म करो ते किन्ना बेहतरीन कम्म होग, किन्नी स्हूलत साढ़े उधमपुर वासियें गी थ्होई सकदी। इत्थां में डीसी साहब गी इ'यै आखना चाह्न्नां, डीसी साहब, साढ़े उधमपुर च मैंह्गाई पर लगाम लग्गना चाहिदी ते एह् जेह्ड़ी साढ़ी गल्ल ऐ डीसी साहब दे थ्रू गवर्नर महोदय तोड़ी पुज्जना चाहिदी, मीडिया दे थ्रू पुज्जना चाहिदी, क्योंकि अज्ज ओह् टाइम I चुके दा कि लोक अपनी रसोई ऐ जेह्की त्रै टाइम रुट्टी खंदे, दो टाइम रुट्टी खाने पर मजबूर होई दे। भाई साहब, 40 रपेऽ किलो आटा, 40 रपेऽ किलो आटा ते 100 दे 60-70 रपेऽ किन्ने पुज्जी दे टमाटर, शिमला मर्च दा रेट दिक्खो, बाकी चीजां रेट दिक्खो, तेल 100 दे 60-70 रपेऽ लीटर, खाचै कुत्थां रुट्टी? रोजगार दस्सो केह्ड़ा ऐ? अपने एह् लग्गे दे जेह्ड़े केह् आखदे इसी, कुक लग्गे दे, 30 रपेऽ ध्याड़ी, 30 रपेऽ कन्नै ओह् 40 रपेऽ किलो आह्ला आटा खरीदन, तेल खरीदन, टमाटर खरीदन, प्याज खरीदन, मर्चां खरीदन, गैस खरीदन, 30 रपेऽ कन्नै केह् केह् खरीदन? फ्ही आखदे बड़ा किश होआ दा, बेमिसाल होआ दा। कि'यां बेमिसाल होआ दा? बेमिसाल होआ दा कि 30 रपेऽ कन्नै लोकें हून ढिड्ड भरियै टब्बरै पालना। भाई साहब, 30 रपेऽ कन्नै होर थोह्ड़े दिन बाद चाही दा कप्प थ्होना ते 30 रपेऽ कन्नै कुक अपना टब्बर पाला करदे। इ'यां गै पीएचई दे डेली वेजर, पीडब्ल्यूडी दे daily wager, others daily wager, others department दे, उं'दियां तनखाही पुच्छो किन्नियां न? ओह् इक स्हाबै मुफ्त नौकर थ्होए दे, मुफ्त नौकर थ्होए दे सरकार गी। कुतै 1000-1500 रपेआ तनखाह् थ्होई दा थ्होई, नेईं थ्होई दा पूरा साल नेईं थ्होई। उ'नें लोकें दिक्खियै कम्म करना चाहिदा। राजनीति चमकाने सारी दुनिया आई जंदी। में अपना 12 साल होई गे, में बी जेह्की समाज सेवा करदा ऐ। 12 सालें मिगी कुसै पोलिटिकल पार्टी दा ऐसा लीडर निं लब्भेआ ऐ जेह्का इलैक्शन हारेआ होऐ जां जित्तेआ होऐ, नुहाड़े बाद च जनता दे बिच जेह्का लगातार बने दा रेहा होऐ ते जनता दी अवाज बी उजागर कीता होऐ। लोक आंदे सिर्फ अपनी, लीडर आंदे अटैंडेंस लाने आस्तै आंदे, 5 सालें बाद कोई नारा लाई ओड़ै पानियै गितै, नारा लाई ओड़ै बिजलियै गितै, कि लोकें दे दमाकै च र'वै कि अजें लीडर जिंदा न, अजें असें राजनीति नेईं छुड़ी ऐ। लेकिन इलैक्शन दा बिगुल बज्जना देओ, इत्थै तुसेंगी दर्जनां लीडर लब्भने जिंदी शकल बी निं स्हेई होनी, लेकिन बड्डियां बड्डियां पार्टियां उ'नें टिकटां दित्ती दियां होनियां। किस बेस उप्पर दित्ती दियां होनियां? पैसे मुट्टे होने, करोड़ां रपेऽ उं'दे जेबै होने ते इ'नें पार्टियें दे उम्मीदवार बी उ'ऐ होने। लेकिन जेह्ड़े लोक साढ़े गरीब लोकें दी, मिडल क्लास लोकें दी अवाज न, साढ़े ग्राईं प्हाड़ी लोकें दी अवाज न, इं'दा पता बी निं लगदा केह्ड़ी दुनिया आए, केह्ड़ी गे। लेकिन इलैक्शन दे बाद फिर इ'यै लोक लभदे तुसें, जेह्ड़े 5 सालें दी मेह्नत करा दे होंदे। लेकिन एह् जेह्ड़े बरसाती डड्डू जित्तियै जंदे जां इलैक्शनां लड़दे, इं'दे चा कोई बी तुसें तुप्पे दा निं लभदा ऐ। इस्सै लेई लोकें अग्गें अनुरोध ऐ, म्हेशा साढ़े पैंथर पार्टी कन्नै तुस मुंढे नै मुंढा लाइयै खड़ो। मैंह्गाई पर बी कंट्रोल होएगा, हर चीज़ उप्पर कंट्रोल होग, चाहे टमाटर होङन, चाहे राशन होग, चाहे बिजली पानी दा मुद्दा होग। पैंथर्स पार्टी दे बगैर कोई बी साढ़े ग्राईं प्हाड़ी लोकें, साढ़े आम शैह्री दी, चाहे मिडल क्लास लोक होई गे, स्टूडेंट तबका होई गेआ, अपने डेली वेजर्स होई गे, कोई बी थुआढ़ी अवाज गी अग्गें नेईं पजाई सकदा, कोई बी थुआढ़े मुद्दे गी जिसी हल नेईं करी सकदा। में चैलेंज कन्नै आखना, जिस दिन पैंथर पार्टी पावर च आएगी, डेली वेजर कन्नै बी जस्टिस होएगा, जेह्का कुक कन्नै बी जस्टिस होएगा, मैंह्गाई पर बी कंट्रोल होएगा, जेह्के साढ़े पढ़े लिखे बच्चे न, इं'दे कन्नै बी जस्टिस होएगा। हर बच्चे गी, जिन्नी हारी कैपेबिलिटी बच्चे च होग, ओह्दे काबल बच्चे गी जॉब मिलग अगर पैंथर पार्टी सरकार च आई। जै हिंद, धन्यवाद, thank U. जेह्ड़ा में अंतिम च तुसें आखी ओड़ां कि नैशनल मीडिया अग्गें मेरी हत्थ जोड़ियै विनती ऐ, टीआरपी छुड़ियै तुस खाली टीआरपी नेईं दिक्खो। इक सीमा दा मुद्दा चुक्के दा तुसें, पूरी दुनिया, वर्ल्ड गी दस्सी ओड़ेआ कि भाई पाकिस्तान दी कुड़ी कोई गैर कानूनी तरीके नै